इस घर में ब्याही आई ना, जब मेरे माँ बाप के संस्कार थे मेरे में, पर उरै आके गिरगिटां में रहण लाग गी, तो रंग बदलना तो मैं भी सीखूंगी। किसनै गिरगिट कहण लाग रही है तू? बाबू, बस, ये मेरी जबान ना खुलवाओ। ये मैं तो नाटूं थी तेरे बाबू नै, अक खेती आळा का क्यों ब्याह सै, 12 तो पढ़ रही सै म्हारी छोरी। तो सारा बोझ पड़ रहा है माँ मेरे ऊपर, अगर ऊपर तै कमाऊं तो मैं क्यों सुणूंगी, नू बता। चौधरी साहब, म्हारी छोरी के भाग तो उस दिन खुल गए थे, जब आप जिसे सास ससुर मिले। ना म्हारा कड़े इतना जो था, मैं तो 12वीं करा के नै अर हाथ पीळे कर दिए थे। बाकी तो आपने फिर पढ़ा लिखा के छोरी ठाई नौकरी दिवाई। न्यू क्यां खातर कहो था उननै, अक म्हारे भाग खुल गए? क्यों, जो हुई बात तो कही जाएगी। अच्छा, रुपये दे के ना लगाई छोरी, मेहनत तो लागी सै। अरे मेहनत लागी, पढ़ाई लिखाई तो उन्होंने सै, बेवकूफ औरत सै तू तो। जब तै न्यू बोले सारे, कर ले बाळक, हम आप राख ल्यांगे। अर इब जद देते, हाँ, तू सुण पहले मेरी बात, सौगी थी आराम तै। टेम के हो गया, टेम का 11 बज गए, पर इब तक रोटी पाणी नाश्ता किसे चीज का सुख कोनी। जिस दिन मेरी छुट्टी हो ना, उस दिन ये जाणबूझ के लेट करें, जाणबूझ के इनके नए नए काम निकल आवें। पर छोड़ कोई ना, छोरी का एक सुख तो बढ़िया हो गया मन्नै, इसनै लिया बैठी रहूं, काम तो पैंडा छूट रहा है बस। माँ। हाँ। मेरा बाबू आ गया, तन्नै बुलावै है। ए, ठीक हो गया जब तेरा बाबू आ गया तो। रोटी तो गई सै बण। अर एक काम कर, बूझ ले, गरम गरम खा लेगा। बल्कि सारयां नै घाल के दे दे। जा। ठीक है माँ, मैं आप घाल के दे दूंगी। तो एक बार मेरे बाबू धोरै बैठ जाओ। हाँ, बूझूं सूं के कर है। घाल के दे दे रोटी, तेरी भाभी नै भी दे दिए। माँ। ठीक है माँ। किमे रोटी पाणी का कसूर सै के नहीं? टेम देख लो के हो रहा है। ए बेटी, बेरा सै, टाइम तो घणा ही हो रहा। बेरा तो किमे आथे कोना, ना इब लग नाश्ता पहुंच जाए और कमरा में। छोरी नै दूध पियाऊं, कितनी भूख लाग गया मन्नै। आए, रहण दे नै, क्यों झूठ बोलै सै? तू बेबे नै कद तै दूध प्याण लगी? उन्नै तो मैं बहुत दिन तै ऊपर का दूध प्याऊं सूं। तो मैं ना प्याऊं दूध? थम के सोचो हो, अक मैं अपणा फिगर खराब कर ल्यूंगी? दादा दादी बणण का शौक थमनै था, मैं तो उस टाइम अबॉर्शन करवाऊं थी ना, क्यों नाटे? इब पाळो, भुगतो। भाभी, तू किसी बात करण लाग रही है? किसी भगवान नै फूल सी भतीजी दी है अर तू अबॉर्शन करण की सोचै थी? चुप हो जा, तू तो चमचेड़ी मुंह नै बंद कर ले। सबेरे का छो उठ रहा है मेरा, समझ गई? ए ठीक सै, मन्नै बेरा है, मन्नै भूख लाग रही है। अब जा, रोटी खा ले। माँ, तू एक काम कर, तू बाबू धोरै बैठ, मैं पहले रोटी इसनै घाल दूं। हाँ, जा सूं। इब तो मैं आपै घाल के खा ल्यूंगी। भलाई तो उसमें थी, अक घाल के भीतर पकड़ाओ और फिर पकड़ाण लाग रही। पकड़ाण लाग रही। कुछ बात ना हुई बाबू। कलह के होती बाबू, सारा दिन तो मैं बाहर का काम करूं, एक दो दिन की छुट्टी मिली है ना, तो दोनों माँ बेटियां नै इतनी साजिश रच राखी है, टाइम पे किमे काम कोनी करें ये। ए बेटा, एक बात बता, जो नौकरी लाग रहा है, वो भी घर का काम ना करे है? तू किसी बावली बावली बात करण लाग रही है? अरे बेटा, यो घर तेरा ही है, तू जिम्मेदारी ना समझेगी, और के हम करांगे काम सारी उम्र? वाह बाबू वाह, मैं सोची थम तो समझदार हो, थम तो कम तै कम समझदारी आली बात करोगे, पर सारे एक थाली के चट्टे बट्टे हो, सारा कुणबा एक है। अर एक बात बताओ, ऑफिस आले 2-4 दिन की छुट्टी क्यों गेरें हैं महीने में, कि आदमी आराम कर ले, क्योंकि उड़ै काम बहुत घणा हो जा है, पर थारै समझ में ना आवै या चीज। देख बेटा, जायज बात तो कही ए जागी, इतनी बुरी लागे तो सौ बार मान, कोई बात तो कोनी। जायज बात मेरे तै क्यों कहो, इन तै क्यों ना कहते थम? एक हाथ तै ताली ना बाज्या करै बाबू। इस तै के कहूं मैं, कै दिन की बीमार हो रही है, और फिर भी बेचारी काम तै लागी रहे है। डॉक्टर कै ना जांदी बीमार हो रही है तो, पर डॉक्टर कै जाए तो असलियत का बेरा पड़ जा ना। ये सिर्फ ढोंगबाजी है। और चलो माँ बीमार हो रही है तो इसकी मेरी उम्र में घणा फर्क कोनी, बस पहले ब्याह कर दिया तो इसका मतलब यो थोड़ी हो गया मैं घणी बड्डी होगी। इसनै सिखाओ काम का लखण, या करै। अरे बेटा, या पढ़ देखो ना, इसनै नौकरी नहीं लगणा। हाँ, पढ़ के या बणेगी कलेक्टर। पढ़णिये बाळकां के मुंह में इतनी जबान ना होया करै बाबू, जितनी श्यामी या बोलै है। थमनै ना बेरा इसका। जिस दिन तू इस घर में ब्याही आई, जबान तो तेरी भी ना खुल्या करती, पर आज देखिए, तू बड्डे छोटे की शर्म नहीं करनी। के कहूँ हूँ, के ना कहती, ये कम से कम मुंह तो देख ले। और कुण माँ बाप ना चाहता उसके बाळक नौकरी लागे? मैं भी न्यू चाहूँ, अक तेरी ढाळ या भी अपणे पायां खड़ी हो जाए। अर भाभी, गलत करण में मन्नै इसा के कर दिया? जुकर तू पढ़ लिख के ऑफिस में बैठण लाग रही है ना, मैं भी कलेक्टर बण सकूं हूँ। मेरी बात सुण, इब तक तो किमे ना करया है, पर आगे जो करेगी ना, उसका मन्नै बेरा है, तेरे माँ बाबू नै ना बेरा ना, तो उसमें मेरी कोई गलती कोन्या। तू बात नै किस तरीके तै घुमाण लाग रही है? चुप हो जा। बाबू, इस घर में ब्याही आई ना, जब मेरे माँ बाप के संस्कार थे मेरे में, पर उरै आके गिरगिटां में रहण लाग गई, तो रंग बदलना तो मैं भी सीखूंगी। किसनै गिरगिट कहण लाग रही है तू? बाबू, बस, कि मेरी जबान ना खुलवाओ। आपके स्यामी मैं कदे बोली कोन्या, तो इस शर्म नै उरे राख द्यो। नहीं, हमने कोई तो नहीं राखी है तेरी आज। बेटा, रोटी खा ले, जा, चलो। तू बोलण दिया कर मन्ने। कोई बात कोन्या, अच्छी बात कोन्या। बालक है वा भी। बालक कोना रह री, एक बालक की माँ हो ली वा। अरे इब ना समझेगी, कब समझेगी? म्हारे आगे तो बालक करावेगी। ठीक है। सिर पे बैठा ले फिर उसने। न्यू बता, म्हारे बालक कर द्यां, तो फिर किसने कहण जांगे? अरे जब उसने नहीं दिखती, कै दिन की बीमार पड़ी सै तू, अर तू भी ठा तो काम के लाग ज्या है, क्यों करे? ये बालकां नै ऊपरां तले के कर ल्यूं के? हाँ, तो पड़ा रहण दिया कर काम है, अपणा आराम तै बैठ्या कर, रोटी खाया करे। हाँ, सारा दिन खेत में काम कर खाओ, अर घरां आण के ना भूखे बाणे। मेरे चोटी में बड़ के भरोगे? मेरी चिंता करने की जरूरत ना है, अपनी चिंता कर ले तू। ठीक सूं मैं, कुछ ना हो रहा। यो दिन देखण खातर पढ़ाई लिखाई थी यार, अर नौकरी लगवाई थी। जब तक तेरा कालजा पाट गया ना, बहू नै पढ़ाऊंगी, नौकरी लगवाऊंगी, देख लिया अब नतीजा। कहा करता, मगर रहण दे, पर मानी कोन्या तू। हांडे ना जब गोबर चुगती, जब बेरा पाटा इसने। अब किसी बात करण लाग रहे सो? हमने के माड़ा करया था? कोई बात कोन्या, एक बालक खेत में कमा लेगा, एक नौकरी कर लेगा, अर बहू बेटी में के फर्क हो सै? ये सोच कर ना पढ़ाई थी ना मन्ने ते। ठीक सै, ते मिल गया ना प्रसाद, ये भुगत, न्यूए चोटी में लठ मारेगी या। कोई ना, तू शांत हो जा। मोनिका, ए रोटी घाल दे तेरे बाबू की, कितनी बार लगाओगी? वो छोरा ही समझाणा पड़ेगा, वो ही करड़ी करेगा इन्हें। हाँ, छोरा करेगा करड़ी, अब समझ जाएगी। न्यू कहूँ थी किमे साधन कर ले, पैदल मारी सूं। साधन तेरे पायां की बता एक्सरसाइज हो जाएगी। अच्छा। हाँ, और भाड़ा का भाड़ा बच जाएगा, आम के आम, गुठलियां के दाम बाबू। कल एक फोन तो करना था तन्ने छोरी धोरे पहले। के, के? अक आवां हम। तन्ने इसे बात का तो बेरा कोनी। फोन करया पाछे सौ लाड करे अपनी बेटी के वे। अर बिना बताए जाओगे तो हमने भी न्यू बेरा पड़ जाएगा अक उसकी सासू किसी सै, उसका सुसरा किसा सै। अच्छा, सीबीआई वाला ही छापा मारेगी। और? साले, अच्छा। नहीं। बता दूंगी मैं। ये बता देगी। हाँ। मार रुक्का। प्रिया। खुले पड़े सैं। वो ले ना खुल रहे हैं। ओहो, राम राम चौधरी। राम राम चौधरी। राम राम। प्रिया कित सै? भीतर सै, यो तन्ने क्यूकर आणा होया? बस हम तो न्यूए आ गए। आराम पे। बढ़िया करया, ये तो बहुत बढ़िया करया तुमने। आ जाओ। फिर उरे खड़े रखेगी के? अब तुम बिठाओ भी, ना, ना, बैठो। आ गए। चौधरी साहब, राम राम। हाँ, राम राम चौधरी साहब। ठीक हो? हाँ, राम। चौधरी, राम राम मुखा। राम राम जी, राम राम, राम राम। आज बड़े दर्शन दिए अचानक है। हाँ जी। हम दे तो द्यां सां। आप गेड़ा है ना मस्ती। ये करूँ, ये खेतां का टाइम ना लिकड़ता। टेम तो लगाया लागे सै जी। हम आगे, हम आगे एक बात है। हम तो आए जावां, छोरी जो दे राखी सै। अर फिर छोरा आला तो ठाडा हो सै, आवे तो आवे, ना नहीं भी आवे। एक काम का बात क्यों करण लाग रहे हो? चौधरी बातां में के जाण दे है। मजाक करूं। बातां में यार जाण दे। तो धन चिंता ना करो, अगली बार परमात्मा ने सुनी ना, पोता होया तो दोनों जने होंगे बेबी बेटे। फिर भी किमे काम में आओगे? खुशी में खुशी मनाना होंगे। हाँ, जब तो कहा करे स्याणे माणस, अक बेटे आला तो नुए राख के आवे सै, अर बेटी आला नुए राख्या करे। वो भी आ जाओगे, तो तुम दुखी हो जाओगे। क्यों? एक बेला रोटी तो मैं खाऊं सूं, हाँ। एक बेला दिया था। ना। के बात, म्हारा ठेका सा पड़ जाएगा तो फिर। तमने ना बेरा, हम दुखी हो जाओगे। कई ऊँट राखे सैं, और चराण ने न्यार कोनी म्हारे। ये बात 24 घंटे कत्ती नहीं बदली, नू की नू सै। इब के बदलां थे, प्रिया कित सै? वा अपने कमरे में आराम करे सै, बेबे ने सोण लाग रही है। अच्छा, वो तो ठीक ठाक सै ना? हाँ, सब बढ़िया है, कोई दिक्कत तो कोनी, बढ़िया सेवा पाणी करण लाग रही सै। नमस्ते। नमस्ते भाई, नमस्ते। नमस्ते मौसा। नमस्ते बेटा। के बात, चाह बनाए राखी थी के म्हारी बाट देखो थे? ना, आंदे देख लिए थे। अच्छा, गांव में भी देख लियोगे तुम, कौन आवे कौन जावे। ये तो चौधरी साहब है, आप जिसे नेक इंसान मिल जा, इसने न्यू मान ले, उसका बेटी बहुत ज्यादा होती। बात नेक की तो कोई बात कोना जी, बड़का ही गुण है, मिल गया आपस में, और थारी म्हारी रिश्तेदारी लिख रखी थी। बेटी पाल के दी सै जी, कोई बकरी का बच्चा पाल के ना दे, हमने बेटी पाल के दी सै। या तो बात सही है। तो रहने, घरां रखने की कैसे है, वही बात है। हम भी आ रहे हैं, अर भाई तुम भी आ रहे हो, उनके किसे की कदे बेटी ना थी। सही कहो चौधरण, या तो रीत चालदी आवे है, अर किसे के भाग फूट ज्या अर किसे के खुल ज्या। चौधरी साहब, म्हारी छोरी के भाग तो उस दिन खुल गए थे, जब आप जिसे सास ससुर मिले। ना म्हारा कड़े इतना जो था, मैं तो 12वीं करा के नै अर हाथ पीले कर दिए थे। बाकी तो आपने फिर पढ़ा लिखा के छोरी ठाई नौकरी दिवाई। आप यूं मानो तो आपका ही धन्यवाद है। चौधरी साहब, यो कर्मा धर्मी सौदा हो। बिरिया की रुचि थी पढ़ण में, बोली, "बाबू पढ़ूंगी।" अब बेटा कोई बात कोना, पढ़ ले। अर मेहनत करी तो नौकरी भी लाग गई। और मेहनती तो सै म्हारी छोरी, दिन रात एक कर दी पढ़ाई में। या बात तो माननी पड़ेगी जी। पढ़ने में तो चौधरी साहब उड़े कई बार न्यू दीवे के चांदणे भी पढ़्या थी छोरी। पूत के पद पालणे में दिख जाएगा। ठीक सै, तम बतलाओ, मैं तो प्रिया धोरै जाऊं सूं, ज्योति के लाड करूं को देर, थोड़ा कूलर चालै सै, मेरा तो जी घबरा है। हे प्रिया। माँ। ये माड़ी तो होगी बेटी। तो और के फुल्लू थी माँ, दुख में माड़ा ही होगा आदमी, और मन्ने दुनिया भर का दुख है। क्यों है बेटी, इसा के दुख सै? आच्छी नौकरी लाग रही, आच्छी छोरी होगी खिलाण नै। माँ, इस्से चीज का दुख है बस। इब एक बात बता, नौकरी करण जाऊं तो थोड़ी बहुत हार के मैं भी आती होंगी, थकान तो मेरे भी होंदी होगी, पर सवेरे सारा काम करके जाऊं, जाके ड्यूटी करूं, आके फिर सारा काम करूं। उड़े बता, मैं कोई लोह की थोड़ी बन रही हूँ। अर फिर इस छोरी की भी सारी जिम्मेदारी मेरे ऊपर। तो छोरी ने छोड़ के जाया कर तू, गेले क्यों लेके जाया करे? छोड़ के तो आड़े ही जाऊं हूँ, पर आऊं ना, इतना रो के बावली होई पावे है या, कोई ना संभाला माँ। हाय, या स्त्री नणद री, बटोड़ा बरगा मुँह आली कोड बड़ी। बस ये दिखावा दिखावा के, घूमण फिरण नै घर में माणस है, और किसे कर्म की कोन्या। और वो बाबू क्यों इतने सिर पे चढ़ाण लाग रहा उनने, ये मन्ने ही सेध देंगे। हम तो एक दो दिन के मेहमान हो, आओ, फेट जाओ, चले जाओ। ये सही कह बेटी, इब के कहूँ तेरे सासू ससुरा आगे, घरां जाए पाछे पूछूंगी। अक न्यू क्यूकर कहवे है, अक म्हारे भाग खुल गए। म्हारी छोरी ने मेहनत करी सै, दिन रात पढ़े, मन्ने तो कही थी। और के न्यू थोड़ी नौकरी लाग जा है। देख तो। और फिर इनके भाग इसे तगड़े हैं तो इनकी छोरी ना लागती वहाँ। हाँ देख, के रुपये दे के लगाई सै नौकरी, पढ़ाई तो लागी होगी ना। पढ़ाई तो ही लागी हूँ। फिर? और माई मैं सुनूं कोनी इनकी फालतू, बस बात या है। ये मैं तो नाटूं थी तेरे बाबू ने, अक खेती आला का क्यों ब्याह सै, 12 तो पढ़ रही सै म्हारी छोरी। तो सारा बोझ पड़ रहा है माँ मेरे ऊपर, अगर ऊपर तै कमाऊं तो मैं क्यों सुनूंगी, नू बता। सही कह। खर्चूं अपने दम पे, कमाऊं अपने दम पे। ये तू न्यू करया कर, आधी तनख्वाह दिया कर इन्ने, आधी तनख्वाह रख्या कर तेरी खातर। माँ, इतनी तो तेरी बेटी बावली कोन्या, तेरा ही झूठा खाएड़ी हूँ। एक चवन्नी भी ना दूं इनके हाथ में, नू की नू तनख्वाह अपने अकाउंट में सेफ रखूं हूँ। वाह मेरी बेटी, अर मैं न्यू कहूँ सूं, इनने बताइए ना, अक मेरे खाते में इतने रुपये हैं, ना ये इसे हैं, पर का छोरी ब्याहूंगे जब न्यू कहेंगे दे रुपये, इनका खेती में के आवे सै, खाण नै दाणे। तू इस बात ने लेके एकदम बेफिक्र रह, तन्ने बेरा है, महीने आले दिन तनख्वाह कटवा के ल्याऊं, दो दिन पाछे इनका तो खुद ते लिख के बिल का फर्रा दे दियो हाथ में, अगले यो खर्चा हो गया। बुड्ढी बेरा के कहेगी, ठीक सै बेटी, तेरा खुद का तो काम चल रहा है, बस इनका संतुष्टि है। ये थोड़ा बहुत नून मिर्च ल्या दिया कर। कि मैं ना ल्याऊं माँ, अरे तो कती भी ना ल्याऊं, इनने मेरी जान ने रासे कर रखे हैं, तन्ने ना बेरा। और तड़के थोड़ी वारी उठे, छोरी ने जगा दे, न्यू कहते मेरी तो छोरी जागे सै। माँ, सारा दिन लिया बैठी रहूं उसने, किम्मे हो चाहे। सही सै, घर आ रहा उस दिन तो रेस्ट कर ले। और माँ। पर मन्ने लागे सै, या पाट सी क्या ना काम करेगी। कर्म के कोनी माँ, और वो बटेवड़ा भी सा है ना, उसने नू शर्म आनी चाहिए। मैं कित खुड़ा में रुलदा हांडू हूँ, इसका साथ दूं, इसका पक्ष लूं, तो या मन्ने भी घर बैठे ना खुआवे ना। ये बूढ़ड़ी ना आगे धर के लिया कर, हाँ, ना सिर पर बैठ जाएगी। तू बाबू ने इतना ना बैठन दे उनका धोरै, बस चालण की तैयारी करो। ठीक सै बेटी, हम तो बिना ही रोटी खाए जाऊंगी, इसी है सब्जी बनाओगी। ए, रोटी तो मैं बना दूंगी, कह तो। ए ना, भी छोरी का घर का ना खाया करे पुराने आदमी। अरे फिर हम राही में खा आए थे एक एक बर्गर, मैं तेरा बाबू। किमे रुपया की जरूरत है के? ये रुपया की जरूरत तो सै, फिर इब ले जाऊंगी ना, देख ले मन माने, न्यू कहा करे ना, बित्ता के भी कान हो। और वो भी तो मेरे कन के घर ना धरे हैं, मैं तो खाते में रखूं हूँ। तू वो छोरा कोनी रामरती का, उसका खाते में गिरवा दिए। हाँ, वो स्कूल में आओ है। हाँ, ठीक सै, उसका हाथ दे दूंगी। हाँ। कितने भेजूं? भेज दिए 20 एक हजार रुपये तो। ठीक सै। हाँ। इब काला वो कूलर ले आई था दो, तो अच्छा। उनके पीसे ना दिए सै। माँ, इब का तो एसी लगवा लेती कम से कम, इब तो तेरी बेटी कमावे है। ए बेटी, एकदम एसी लगवाओगे तो लोगां की हा पड़ जाएगी, और तू चिंता ना करे, एक दिन एसी भी लाग जाएगा। ठीक सै माँ, चल। और आजा, बनाई दी होगी रोटी तेरी सासू ने। बना रखी होगी, तो खा जांगे दो दो मुँह, अर ना हम तो न्यू कह देंगे ना जावां सां। चल। आ जा, तावळा तावळा सरक ले, बस लिकड़ जाएगी। तावळे नै चीज बता, तावळा तावळा सरक ले, लठ दे रही है, जबकि आई, आई हाड़ है। और के? क्यों और के के? वो चौधरी डाटण की कहता, डट जाए बता, आज मैं के रोज आऊं छोरी के। हाँ, डाटण की कह था आज, आज। हाँ। मन्ने बेरा क्यूकर डाटण की कह था। के बेरा तने? तेरी तो लाल पड़ जा सै, जड़ै देखी तो अपराध। क्या की लाल पड़ गया है? ओड़े बिताई सारी रात। वो एक बोतल इधर होगा, उसकी खातर डटे था तू। अरे चौधरी मन्ने रोज फेटे है के बोल बतला ले। हाँ, मन्ने बेरा सै जिसा बतलावे। वो 2 ही मिनट में देख लिया था किसा बतलावे था। न्यू बता, न्यू क्या खातर कहो था उनने, अक म्हारे भाग खुल गए। तू जो भी बात तो कही जाएगी। अच्छा, रुपये दे के ना लगाई छोरी, मेहनत तो लागी सै। अरे मेहनत लाग, पढ़ाई लिखाई तो उन्होंने सै, बेवकूफ औरत सै तू तो। कितनी की पढ़ाई सै? 12 साल तो हमने पढ़ाई सै, अर फिर 5-4 साल पढ़ा ली, इसा धंधा भी पिटे। छोरी तड़के लागे सै 4 बजे उठ के, यहीं तो उसकी छोरी। ना लवाना, सारी उम्र आड़ै गोबर बिटोला है, ठीक है? बहाने तो मारना, उनका नहीं सै कि मेरे का नहीं। उनका डर, तेरे कहने की बात कोन्या या। तू चाल, तेरे तो वही 12 आने बोलने के। हाँ, 12 आने तेरे तो रसवार मैं हांडा है, पकड़ हाँ, वहाँ हांडू मत है। चाल भी। चाल भी, चाल भी। तू, मैं बताऊं कि बस करड़े लाग जाएंगे तेरे। चाल। हाँ। कुत्ता देख अपना, ऊपर बैठ गई ना, चल, जी निकल जाएगा, चल। दुखी होगी छोरी आज तै। के बात, बाहर क्यों बैठी, बिजली कोन्या? बिजली कोन्या। अच्छा। अर बेरा नी इन्वर्टर का भी के आग लाग रही सै, वो भी बंद हो गया। छोरे ने कह दे, वो दिखा दे, मिस्त्री बुला दे। मिस्त्री ना सै, कई करया था फोन ने। बहू जा ली? जा रही सै बात है, न्यू कहूँ थी मैं, कहीं छुट्टी ले ले आज की। बालक सै, माँ बिना ना डट्या करे, इसका टीका लगवा सै, इसा करड़ा ताप चढ़ रहा है। फिर भी छुट्टी नहीं ली उसने? न्यू बोली, मैं क्या कर लूंगी, डॉक्टर के दिखा लियो। उसने शर्म नहीं आती रे? कम से कम म्हारी ना, अपने बालक की तो हो ले वा। एक दिन की छुट्टी ले ले के आग लग जाए। बेरा ना के हो रही सै, किसी समझ आ रही सै, बस अपनी ले सै काम तै टल के नरम चली जा है। तू भी स्याणी खामखा कोली भर रही सै। और मैं तन्ने कहूँ था, उस दिन इसके माँ बाप आए, जब क्यों ना जिकरा करया तन्ने? कम से कम म्हारी ना सुनती, उनकी तो मान ले। किसी बात करे सै, अगले राजी खुशी में आ रे थे, वो आगे हम के जिक्र करते, अर थारी छोरी न्यू न्यू करे सै, अपनी बात अपने घर पे निमट्या करे। माँ, अब बिजली आ गई, ले बेबे ने भीतर लुटा लूंगी, गर्मी हो रही है अड़े। ए, या उठ जाएगी। कोई ना, गर्मी लग गई। माँ, कितनी गर्मी हो रही है, उन्हें तो ख्याल कोन्या, तू तो कर ले। मुश्किल से आँख लागी सै, या रोण तै ना डटेगी फिर। कोई बात ना माँ, मैं डाट लूंगी। ले जा बेटी। अच्छा, तू एक काम करे, अच्छा वो करिए, पहले मैं ना इसका माड़ा सा दूध ताता कर दे। ठीक सै, करूँ हूँ। और फिर दूध प्या के ना फिर सुआ दे। कोन्या आराम हो रहा। बेटा, टीका लग गया ना, एक दो दिन तो ताप चढ़ जाएगा, कोई दिक्कत ना, ठीक हो जाएगी। बाबू, के न्यू देख्या जा है बालक से? इसकी माँ ने ना दिखती है। बाबू, उसने ना दिखती, उसने तो जाम रखी जब भी ना दिख रही। बाबू, उसने तो ख्यास कोन्या, और मैं कहूंगी ना तो मेरी माँ ने भूंडी भी लागूंगी। असल में सिर पे इसने चढ़ा रखी है, या ना बोलती, जबान उसी उसी की चाल जा है। सही कहा बेटा, सारी गलती इससे की है, कुछ नहीं कहती उसने, खामखा कोली भरी रहे है। अर मैं तन्ने कहूँ भागवान, ये बताइए छोटी छोटी बात सै, बाद में नासूर बढ़ जाएगी और मुश्किल हो जाएगी तन्ने बहुत घणी। हो ही रहे दुखी बिना काम। सही कहे बाबू, ये तो छोटी बात है, और जिस दिन बड़ी बात होगी ना, मेरी माँ तो उठाएगी कोन्या। नौकरी दुनिया की बहू लाग रही है, बेरा किस बात का घमंड हो रहा है। ये तुम बाबू बेटी चुप हो गए के? हम तो चुप ए सां माँ। तेरे भले के कहन लाग रहे सैं। टाल कर, इसे भले की मन्ने जरूरत ना सै। हाँ तो बढ़िया है, होई रहे दुखी। हाँ, मैं अपने काम आप कर लूंगी, मैं तो केवल ना कहा करो। रुक जा। ये देखिए। आराम से दिए माँ। ये कर लो थम बात आपस में। के बात कर ले इससे, एक बात तो माननी नहीं इसने मेरी। सारी हाण छो में रहना अच्छी बात ना होती। इतना जिकरा क्यों ना करा जब? मन्ने न्यू बता, वा बाड़ी नुलाई गई के रह री सै? नुलाया सारी। पानी का उसरा है, उसने भेज दिया अमीन नै। ठीक है। मेरे बस की कोना, आज मेरी आसंग ना, गोडे टूट रहे कति। के बात होगी? बुढ़ापा सै, और के बात होनी थी, थकावट बन गई शरीर पे। तो एक काम करया करे, तड़कै भी दूध ले लिया करे, खेती का काम सै तो करे सब देगी। ठीक सै। खाओ पियोगा, दो दिन फालतू चाल लेगा। कोना हजम होता है खाया पिया, ना तो घी खाया जाता, ना और के मैं एक आधी बीमारी और लग जाएगी। कहूंगी, भूंडी लागूंगी, सामने बैठक में बैठ कर वो कड़वा पानी बड़ा बढ़िया लाग जा तन्नै। एक आध बै ल्यूं हूँ मैं, के मैं रोज रोज पी के थोड़ी आऊँ। जिम्मेवारी भी हो है घर की, संभाल रहा सारी। न्यू तो कोना किते गाळां में पड़ता हांडूं पी के। लुगाइयां नै भी चिंता हो सै अर लुगाइयां नै भी काम हो है। वे तो ना पीमती, थारे बढ़िया काम है, कदे थारा खुशी का मौका हो जा, कदे थारा गम ही हो जा। तू तो करे बिना काम की चिंता, अपणे दो रोटी सुख की खा अर राम के भजन करया करे। ठीक सै, जब मैं राम के नाम लेण लागी ना, तो सारा कुणबा भूखा मरता हांडेगा। तेरे तै कोई जीत सके सै? उधर रोटी बना ले, तेरी इन बातां तै ना मन्नै भूख और लागेगी। ले आऊं सूं। ओए होए। थोड़ा घी धर ले ये रे। अच्छा। बेरा ना कद सुधरेगी, बावली होई रहे। कदे बहू के पाछे, कदे पोतियां के पाछे। ले बोल, छोरी एकली सुआ राखी सै, के करै बेरा नै? बुखार भी चढ़ रहा है इसका तो। मोनिका, ए मोनिका, मोनिका। हाँ भाई। के करे भीतर? दूध सीळा करूँ थी बेबे का। दूध सीळा कर, बात तेरी बात मान ली। वो छोरी के बुखार चढ़ री, अर एकली हूँ सुआ राखी थी हमने। भाई, इब ही सुआ कै आई हूँ मैं, मन्नै बेरा बुखार चढ़ रहा है, अर माँ न्यू कह थी टिक्का लाग रहा है। तो टिक्का लाग रहा, तेरी भाभी नै कह कोनी सकै थी अक छुट्टी ले जा आज की? भाई, तन्नै के लाग्या, हमने कही कोन्या, पर वा सुणे है किसे की? भतेरी कही थी कि छुट्टी कर ले आज की, पर न्यू बोली ना, मेरा तो ऑफिस में काम सै। मन्नै न्यू बता, उसनै ऑफिस जरूरी है के छोरी जरूरी है? वा तो भाई तू जाणे के मेरी भाभी जाणे, ये छोरी जाम के तो गेर दी थमने, ये संभालते आणी माँ बाबू दिखे, के बेबे दिखे है। ठीक सै, दूध सीळा कर तू, आण दे उसनै आसान आज। ल्याऊं हूँ। सूख जा तो न्यू भीतर गरण करा हो जाएगा, आंधी तूफान का न्यू भरोसा नहीं, कड़ै बर आ जावे। माँ। अरे दुश्मन है, मारेगा के मन्नै? किसे दिन मेरा तो टेका पड़या पाओगा। न्यू बोल्या सै एकदम तै। मैं तो तलै तै ना रुक्के मारता मारता आया था, अपनी धुन में लाग रही सै। अरे भाई, काम लाग रही थी ना, ध्यान करया होगा। मन्नै न्यू बता, उस बन्नो नै कोनी कह सकै तू काम की? अरे, और नौकरी करे, अक ये घर के काम करे, किसी बात करण लाग रहा है? नौकरी होगी, ढोसी का पहाड़ हो गया। के बात है? और तो कौन बापा पाछै लाग रहा था, तू और मेरे सिर चढ़ जा। मैं पाछै ना लागदा, मैं न्यू छोरी का ताप चढ़ रहा, संभाल सै कोन्या। मोनिका कोन्या उधर, मन्नै बेरा सै, टीका लगवाए पाछै बुखार हो जा है। तो के बात होगी, दवाई दे दी थी, हो जाएगा आराम एक दो दिन में। मान लिया मोनिका सै, मन्नै भी कह सको थे, मैं जाण की टाल कर दी खेत में। Our new बता, उसनै कह कोनी सकै, छुट्टी कर ले एक दिन की? हाँ, छुट्टी कर क्यूँ ना लेती, अर बल्कि वा तो कहवै थी अक मैं छुट्टी कर ल्यूँ, पर फेर बेरा ना, न्यू कहवै थी माँ किमे मीटिंग मीटिंग सै, तो मैंने न्यू कह दी, मैं कहा बेटी कोई बात ना, बेबे नै तो हम संभाल लेंगे, अर तू जा। हाँ, मीटिंग ना बस, मोनिका के कह थी अर तू के कहण लाग रही है, बात सलाह मिला के कह दिया करो। अरे कोई बात ना, तू जा, बालक सै बहू नै के बेरा। हाँ, वा बालक सै, बयान मान हो रही है। ठीक है, तू रोटी खा ले, चल। खा ली रोटी। बेरा ना, वा छोरी भी किम्मे की किम्मे कह दे सै, न्यू ना देखे अक के बात कहण की सै अर के ना। ले, ओढ़णिया नै तो तारे ल्यूँ, यो भी सूख रहा सै। माँ का फोन। हेलो। हाँ बेटी, ठीक है के तू? ठीक हूँ माँ, तू बता। ए, मैं तो ठीक सूं। किमे घणा खुड़का हो रहा, कड़ै जा रही है? के करूँ माँ, इब आई थी ड्यूटी पर तै, और 15 मिनट हो गए मन्नै तो खड़ी नै, कोई साधन ना मिल रहा, बस भी ना आई आज। ए बेटी, कोई स्कूटी सकाटी ले ले। माँ, वाए सोच रही हूँ बस। के और करूँ? के, अपना चढ़ के चली जा, चढ़ के आ जा। और के माँ, दुखी हो जाऊँ हूँ, जांदे हाण भी न्यूए टाइम खराब हो है, और आते हाण भी। हाँ, और हाँ बेटी, छोरी नै गेल्यां ले रही है के? ना माँ, कित ल्याऊँ थी उसनै गेल्यां, घर नै है। हाँ, आपे राख लेगी, दो माँ बेटी ठाली नहीं बैठी है वे। और माँ, ना तो उन पर घर का काम हो और ना बाहर राखी जा, फिर के करेंगी वे? धमका के रखा करे। ना माँ, तू चिंता ना करे। अच्छा ठीक सै माँ, उरै बात करती सुथरी ना लागूं, घर नै जाके फोन करूँ मैं। ए, ठीक सै बेटी, मन्नै भी आवाज ना आवै, निरे साधन खुड़का हो रहा है। ठीक है माँ। हो जागा आराम बेटा, हो जागा। अरे, अरे, कुट्टी, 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 कुट्टी कर दी थी। कान क्यों पकड़े बेटा तू? के गलती होगी तेरे तै? हैं? आई के? ना, भूत आया है मेरा। उरा ना आ जा। मैं तो पीछे हूँ। उरा ना आ जा। हाँ, मम्मी आ गई। मन्ने न्यू बता, छुट्टी कोनी इसकी आज की? क्यों? हैं? छोरी के बुखार चढ़ रही, दिखे कोनी तने? फिर? मन्ने ना दिखा करे, क्या ना दिखा? उठ रही उनकी। मन्ने तो दिखे थे, मैं राखूं हूँ। क्या बेटा? मेरी बात का जवाब दे पहला। तेरी बात इतनी भी इम्पोर्टेंट ना है और तेरी बात का जवाब देना मैं जरूरी ना समझती। इसका मतलब तो यो हो गया, तने ड्यूटी जरूरी है, छोरी जरूरी कोन्या। ये तो सबने बेरा है, छोरी जरूरी कोन्या मने, क्योंकि मन्ने अपने खातर ना जामी है, ना अपने दम पे। हमने कही थी, थारी माँ ने जबरदस्ती करी थी, समझ गए ना? मन्ने इब जरूरत ना थी बालकां की। न्यू बता, औलाद सारी दुनिया जामे से। क्यों मेरी गैल सिर में दर्द करण लाग रहे हो? मेरा तो पहले स्कूल में घणा ही बालक माथा खा जा। हाँ, लो, माँ ने दियो। आंधी है मेरी गोदी में, दे दी। छोरी माँ धोरे जाएगी, दादी धोरे जाएगी? दादी ने दियो, दादी धोरे रहेगी। आऊं मैं, एक रियो आया। हाँ, यो आया, आके तो गोली काटेगा मेरे में के। आराम करूंगी थोड़ी बार, सारा दिन यो ही सिर में दर्द। खड़ी हो। हाँ, सुना। मन्ने न्यू बता, ते जद न्यू कही थी, छुट्टी कर ले, ना छुट्टी क्यां तै कोनी करी? कितनी बै कहूँ या बात, कोनी करी छुट्टी, मेरी मर्जी, पैसे कटे हैं छुट्टी करण के। अरे पैसे जरूरी हैं के तने औलाद तै ज्यादा? एक दिन में छोरी मरे ना थी। शर्माओ थोड़ी बहुत, हैं? जाम राखी से वा, ठाए को ले थे किते तै? शर्म मन्ने तो बहुत कर ली, पर तन्ने आज हद पार कर दी है। या सुन ले तू। के हद पार कर दी? तू न्यू सोचा है ना, यो थप्पड़ खा के मैं चुपचाप बैठ जाऊंगी, तो बहम काट दिए, डबल बदला उल्टा लूंगी। सामने ने नीचे करके बात करे। तेरे तै वो भी, हैं? तेरे तै घणा कमाऊं सूं, कदे बहम खा रही हो? अच्छा, जब्बे तो थारे घर के कमरा के गेट ना खुलते, क्यों? रुपया के भरे हैं ठाडे, गेट कित तै खुलेंगे? मावे देख्या बड़ा कमाऊ पूत। इब ना सुने, दिमाग का ढक्कन खोल ले। तेरा काम आज तो यो है, छोरी ने रख ही घर ने, छोड़ दे स्कूल ने। अच्छा, या बात तने कह दी आंगली दिखा के और मैं डर गई, और मैं न्यू कह दूंगी, ठीक है जी, आगे तो ना जाऊं स्कूल में, बस मेरे पै हाथ ना ठाइयो। यो तेरा बहम है, स्कूल तो मैं जाऊंगी, चाहे तू किम्मे कर ले। तू तड़के स्कूल जाके दिखाइए मन्ने। हाँ, तड़के सवेरे ही ले जाके दिखाइए के। तड़के यही बात है। तू क्या सोचा है? तेरे कहने तो नौकरी छोड़ दूं, फिर थारे घर में नौकर बन के रहूं मैं? ना ना, ये अपने बस की बात कोन्या। औलाद की संभाल कर ले। अरे एक बात और, दही घोले में कपास ना खा जिए, कदे बहम उतरे। दही के घोले में कपास तो थारा कुणबा खाण लाग रहा है, मैं ना। और न्यू ना सोचियो, इस घर की बहू है, मर्यादा में रहेगी, लिमिट में रहेगी। ना ना, कती भी ना रहूं, अपना कमाऊं हूँ और अपने दम पे जीऊं हूँ। बहू सै इस घर की, बेटी कोन्या। कोनी रहूं, कितनी बार कुहाओगा या बात, और कितनी बार लड़ेगा इसे बात पे। मेरे साथ प्रसाद की कसर रहेगी, है ना? मैं न्यू कहूँ, बहम था, इब के हाथ ना लगा दिए, ना बता दूंगी। ना के करेगी? मैं कह रही हूँ, तो हाथ लगा के दिखा फिर। के करेगी? बता एक बारी। सरकारी कर्मचारी हूँ, भूला ना। सारा कुणबा जेल में चाकी पीसोगे, बता दी है। मैं घणा नीचा नहीं समझण लगी। तेरे ती कही थी ना, आंगली नीचे कर ले, तोड़ के धर दूंगा एक कानी। अरे के कहे, सरकारी कर्मचारी? हाँ। पहले देखूं तन्ने, और फिर दिखाऊं तेरे सरकारी कर्मचारी है ना। मैं किसी के बलबूते पे ना कहती या बात, खुद के दम पे कहूँ। मैं न्यू कहूँ अपनी औकात में रह ले। बोल। बेशरम। बोल, बोल। तन्ने तो हद पार कर दी। बोल। तू समझ के रहा अपने आप ने? ये कर रहा है यो? शर्माओ तने, लुगाई के ऊपर हाथ ठाण लग रहा है। बाबू, शर्म इस ना आवे से? शर्म तो थमने तार रखी है इसकी। बेटा समझा। क्यों आपकी शर्म इसने? शर्म आ गए, सुसरा खड़ा तेरा स्यामी। मैं न्यू कहूँ, मेरा आगे इतना फालतू ना बोल, बता दी है। मैं तेरे मेरा बाप की भी इतनी औकात तक मेरा रख लेगा। दूंगा। कर देगा तू। ए बेटा, क्यों लड़न लग रही हो तुम? कोई बात सै वा बता भाई मन्ने। न्यू हाथ ठाया करे के, अरे लुगाई के मार दिया ऐसा भी। ना तो हक मार लूं इसकी दाढ़ धर के ने। अरे तू बोल क्यों कर रहा है? शर्म नहीं आती तन्ने? अरे तारया कर मैं। रहन दे बस, या सफाई ना तारा है। तू ए तो कान भरे जा है इसके। तो के मैं ना कान भरते? अंदर तो हाथ जोड़ते जोड़ते तेरे गले ये दिन आ लिए। ना, इबसे किसके बात बात पर बहुत हाथ उठने लग गए हैं। अरे मैं इस घर में 1% भी ना रुकूं। बेटा। बाबू, छुटण दे पैंडा। खड़ी हो। बावली बात ना करे रे। बावली, खड़ी हो। जाऊंगी। जा दे। सोच रखी है। मैं कोन राखूं। अरे मैं बात करने लग रहा हूँ। तेरी गैल। बेटा। अरे तो जा ने। हाँ, तेरी मेरी कित्ते की बराबरी कोन्या। बेटा, ये बात समझ में बता दे, मैं समझा दूंगा। बाबू, जाण दे, एक पांडा छूटा है। रिया। ना, मन्ने नू बता, नू कहा करे, दाबा करे खराबा। खराबा तो तू करने लग रहा से। हैं? ना घर का नाश करे। यो तो माँ एक दिन होना था, और आज हो गया, ठीक हो गया। अच्छी बात ना से, रोक ले बहू ने। मैं कोन रोकूं। देखी जागो ने। जाण दे ना बाबू। के सै रे यो? बावला हो रहा है तू? जिंदगी का एक्सपीरियंस है मेरे धोरे। जब दूध घणा उबल जाए ना, वो बर्तन तो बाहर लेके आया करे। अर वो हाल गुस्से में लिए फैसले का हुआ है। मान जा, जा रोक ले बहू ने। ठीक है, बावला हो रहा है, मेरे माँ कल आ जाएगी बाबू। अरे छोड़ दे इस धर्म ने, ढूंढ के ताला लाग जाएगा। और के मैंने उस छोरी के बारे में सोच ले। बाबू, मेरी माँ ने एक बार भी नू कोनी बताई अक या बहू काम कोनी करती करने। ना भाई, सारा काम करे से। फिर गलत आदमी गैल गलत व्यवहार करेगा के तू? ना दाणे भर के धर के धोक मारण लाग जा। बेटा समझा कर, मान ले तू मेरी, मान जा। मैं मान रहा हूँ बाबू, मैं कोन रोकूं, एक तलाक तै। ठीक से तै, लगा दे घर का आग। आग तो लागनी थी एक दिन, आज लाग जाएगी। माँ, हाथ छोड़। मेरे हाथ ना छोड़, मैं नू कहूँ हूँ। हाँ, बस, हाथ मेरे आगे ना जोड़, राम आगे जोड़, जो मुक्ति मिले है। कम से कम उस छोरी कानी तो देख ले, बात तो तेरी खुद की सै। के देख लूं छोरी कानी? छोरी कमा के देगी मने? खर्चा ही लाना पड़ेगा उसको तो किमे ना किमे। वा तने पेट फाड़ के जाम रखी, कम से कम उसकी तो ले। पर थारे खातर जाम के दी है मने, पालो पलोसो, खूब लाड प्यार करो उसके, मन्ने मतलब कोनी। जिसके घर में जाण लाग रही सै, ए वा तेरी माँ सै, और तू भी एक माँ है। हाँ। ना, कोनी मैं माँ। माँ, ये किसी बात करण लाग रही है? तू चुप हो जा, तू ना बोले मेरे ते। मैं तेरे पाँव कितनी बार कहूँ, मेरा हाथ ना लगावे, शर्म ना आती? ना जावे। क्यों, क्यों ना जाऊं? अपने घर ने मत उजाड़े बेटा। हमने है ना, मैं कति मजदूर समझ ली थी, our new सोच ली थी कि इसका आगे पाछे कोई कोन्या। पर मेरा बाप में भी इतनी हिम्मत है, जब वो मन्ने 22-23 साल अपने घर में रख के ब्याह थ्या सके है, तो वो भी रख सके है, कोई बड्डी बात कोनी। के दिक्कत है? भाभी, मेरे भाई की तरफ तो मैं गलती मैं भी किन फालतू खातर बहसबाजी करण लाग रही हूँ। ए माँ, रोक ले ना उसने। माँ, माँ। के बात है? न्यू क्यूकर चाणचक? बस, आगी मैं तो। आगी तो किसने के कहा है? माँ, एक बात बता दे, उस घर में तो मन्ने घर बसाण ताई भेजी थी, अक मारपीट करण ताई? न्यू किसकी हिम्मत से? के जूते आले जोर में पड़ गए, किसने हाथ लाया है? उस सांड की, जिसकी गेले फेरा लेके काढी थी इस घर ते। क्यों, लाट साहब लाग रहा है वो? बस तो फिर, जद्दे आगी मैं छोड़ छाड़ के। बढ़िया करया। और वो छोरी? छोरी ने क्यों ल्याऊं थी? तो फिर क्या बात में मारी? किमे ना माँ, ड्यूटी पर आई थी। हैं? जिद्दी बांध ली, न्यू बोले, "आज की छुट्टी क्यों ना करी, तना छोरी बीमार थी तो।" फिर मैं के बैद सूं, वे दिखा ल्यावां। फिर वह दो सांडनी थी, असल में तो प्या दिया होगा ताता सीळा दूध, वह बीमार करने वाली। बस इसे बात पर छो में आ गया और मारपीट करने लग गया। ठीक से, इब आपे रखेगी ना, बेरा पाटेगा आपका खून ने क्यूकर पाल्या करे, चाहे बीमार करो, चाहे ठीक करो। उस बूढ़ी ने तो घणे हाथ पा जोड़े थे, पर मैं ना डटी बस माँ। और वो तेरे सुसरा, वो सांड बरगा? वो भी हाथ पाए जोड़े था। ए, पर अकल कोनी जमा ए। वो ही तो, अपनी औकात थोड़ी दिखा दूं, कमाऊं हूँ, के किसे के दम पा हूँ। सही करया तने, बढ़िया करया आगी। ये मैं आप देख लूंगी उन्हें। उनने भी बेरा पाटेगा, अक क्यूकर के होया करे इब। ठीक से। माँ, मैं थोड़ी बार आराम करूँ हूँ, और तू बाबू ने समझा दिए, मन्ने बेरा बाबू पक्का उन्ने की मेर लेगा। ये उस बटेऊ ने मारी क्या खातर, न्यू तो बता। तो माँ बता तो दी, न्यू बोला छुट्टी क्यों ना ली आज की, क्यों गई तू? उसने आण दे, लेण तो वो ही आओगा ना। बहुत ताव मार रहा था किमे लेण ना आवे। हाँ। कि इब्बे काढो इसने इस घर ते, मैं 1 मिनट भी ना रखूं। उसके गोडे ना रगड़वाए ना, नाक रगड़ाओ तो तेरा हाथ जोड़ेगा, देखिए तू, या ना टाबर नुए ना रवे, बेरा पड़ जा। ठीक से माँ, मैं सोऊं थोड़ी बार, मेरे ठीक से, तू रोटी खा के आई है? बाबू तो बात कर लिए। ए, तेरे बाबू ने मैं आप देख लूंगी, बतेरी उम्र भर ली उसकी। चल, रोटी खा के आई है के? ना माँ, आई थी स्कूल तै, आंदे तो कलेश कर दिया, किसी रोटी। चल तू, मैं बनाऊं रोटी गरम गरम। ले, छोरी का धेला पड़ती है मार मार के। इसी बुरी छोरी थी, काली दुंगाड़ बना दी। और ऊपर तै तनखा भी बरतै, और चौधर भी मेरी ये छोरी पे करे। आन दे इसका बाबू ने, लूंगी पहले तो हाथ घाल के। प्रिय। बाबू, हाँ, नमस्ते। कौन भाई बेटे, नमस्ते। बस बाबू, घंटा को होया। हाँ। अच्छा। हाँ। ज्योति ना ले आई? ना, उसने ना ले आई, वा उड़े है बाबू। के बात है? तो मैं राजी राजी ना आ रही उरे, लड़ाई होगी घर ने, जाता आई हूँ। लड़ाई होगी, लड़ने के तो माणस कोन्या चौधरी अर। हाँ, लड़न के तो कोन्या वे, राम है वे तो, देवता हैं वे, क्यों लड़ेंगे? देख लिया माँ, के कहूँ थी मैं तेरे तै? हाँ। के हो गया? तो इसका तो वो मतलब सै, कुत्ते का कोई लठ मार दो, रोवेगा म्हारा बारणा आगे ने। इन्हें तो उनने की मेर लेनी। मेर की के बात होगी, रिश्तेदार हैं, कही तो जाएगी जो बात होगी। फिर रिश्तेदार सैं तो म्हारे सिर पर नाचेंगे, पीटेंगे म्हारी छोरी ने। पीटेंगे, उनकी किम्मे ना लागती, क्यां तै पीटेंगे वे? ए, तू इसकी ना सुणे। किम्मे ना लागती माँ, मतलब उनके घर में ब्याही जा रही हूँ तो के मारपीट खाऊं उनकी? देख तो। पागल सैं के वे, खामखा मारेंगे? लो, तो मैं झूठी सूं? कोई ना कोई गलती करी होगी बेटी तने। ले माँ। ए, मन्ने बेरा है, यो जावे ने, जिद वो तेरा सुसरा इसने दो घूंट दारू भी प्या दे, यो तो उन्हें कबड़ बोलेगा। गलती मैंने अच्छा, मैं दारू पे डूबता हांडूं हूँ, झूठ सच कहने भी ना जानता। झूठ सच जाणे सै तू, तन्ने के बेरा? मैं गई थी, जब सुन के आई थी, जब भी न्यू कहती मैं तड़के उठूं सूं, छोरी ने भी राखूं, घर का काम भी करूं, ड्यूटी पे भी जाऊं। अर आऊं जब पड़्या पाऊं काम सारा। अरे बेटी, तने एक बात बताऊं हूँ, पल्ला गांठ ला ले, कोई आओ, कलाम नहीं करनी है उनते। अपना सीधी ड्यूटी पे उरे ते जा और उरे आइए। या बात बाबू तै समझा माँ, मेरे तै समझाण की जरूरत कोनी। तेरे बाबू ने आप देख लियो मैं, बैठ गई लात गोड्डा ते तले तले, की जागा बाहर मेरे ते। अच्छा, बाबू ने या समझाओगी, बाबू ने क्यां का बेरा ए कोनी। क्यां का ना बेरा बाबू तने? ठीक, ओट जोड़ूंगा कर दिए मैंने, तुम पाल पोस वो के। बस माँ का भरोसा हो गए। हाँ, माँ का भरोसा हो गए, या लाग रही है लेक्चरर। रहण दे, ताश खेले सै और टाइम पास करया सै। तन्ने के बेरा, बेरा तो मन्ने सै बालक क्यूकर पल्या करे हैं। बेरा हमने, तन्ने पाले हैं बालक, फ्री का मतलब यो थोड़ा ना है, अक अपने बालकां का घर उजाड़ के धर देगी तू। अपने बालकां का घर मैं ना उजाड़दी, उनने अपने हाथे उजाड़या सै। अरे छोरी के सिर में दर्द हो रहा है, घणा ज्ञान ना पड़ा इसके, सोण दे इसने। ना हो रहा होगा, तू कर देगी इतनी बोल बोल के ने। माँ तो ना करती बाबू, तू कर देगा पर। चल आ जा, जा, तासां आले बाट देखते पावेंगे। आ जा। चल, तन तो ये बात है। अपनी बेटी के दुख सुख की तो कोई पूछे नहीं, इसका गल में और ले लिया। समझा दिए माँ बाबू ने, उड़े फोन करने की जरूरत ना है। कर ले आराम। गर्मी इतनी है, सारे पौधे सूख गए। के करण लाग रहे हो? कुछ ना, पौधे देखिए के हाल हो रहा है। पानी दे दिया रो टाइम पे। इनमें तो पानी दे देंगे, अर ये तो फेर हरे भरे हो जाएंगे। न्यू सोची सै, वो छोटा सा जी क्यूकर जी रही सै अपनी माँ बिना। फिर मैं के करूं? मरोड़ के करोड़ लाग्या करें, पड़ी रहण दे, थोड़े दिन में नखरे अपने आप ना ढीले हो जाएंगे। मान लिया एकली होती तो के नखरे ढीले हो जाते। माली बिना के बाग सींचे जाया करे है। वा मर जाएगी। मैं तो बेशक चाहे दादी सूं, कितनी छाती के ला ल्यूं, पर माली तो पूरी कोनी कर सकती। तब के करां? उड़ै जाके हाथ जोड़ ल्यां, उके पां पकड़ ल्यां, चाल म्हारे घर ने। देख, अगर हमने यो काम करना पड़ जा और हमारा घर बस जा, तो क्या बुराई सै? हाँ, तो जा तो, बूझे किस तै है? अच्छा, मैं जाती अच्छी लगूंगी? मैं जाता अच्छा लगूंगा? की रहा बोल थी वाड़ चपर चपर है? क्यों रहा बाबू इधर? तेरी माँ का हेज पाट रहा बेटा, जाके अपनी बनोली लिया। अरे जा, लियाओ बहू ने। माँ, अरे बाबू, मेरी सुन लो बात, मैं कोन जाऊँ लेने। ठीक सै, अरे एक और बात है, जिन पां गई थी ना, उन पां आ जाएगी, मन्ने इसी बनने की जरूरत कोन्या। अर रही छोरी की बात, मेरी छोरी ने आपे पाल लूंगा, बहुत ही टाबर पले बिना माँ के। बिना माँ बालक ना पल्या करते बेटा, वे पल जा हैं, मजबूरी हो जा सै, पर उनका जी जाणे सै, बिना माँ बाप के बालक क्यूकर पल्या करें। छोरा सही कह है, अपने आप पाल लेंगे छोरी ने, उकी लिकड़न दे हट सारी। क्यों शताप करो सो, क्यों बिना बात का पाप करो हो? क्यों सोचूं मैं? उस तेरी बहू ने सोची थी, अक छोटी छोरी का के होगा उसके जाण पाछे? हम तो बड्डे सैं, वो बालक का, बालक तो गलती कर दिया करे, हमारा के बनेगा? सौ बातां की एक बात, ना तो मेरा छोरा जावे अर ना मैं जाऊं। तन्ने जाणा है तो सौ बै जा। माँ, ये धमकी दे के थी जांदी जांदी, अक चाकी पिसवा दूंगी। तेरे भी समझ में ना आंदी के? अरे भाई, कोई बात ना, लड़ाई में पतासे कौन बांट्या करे, अच्छी भूंडी ए कही जाया करे सैं। क्यों, आगे पीछे जेळ दिखे सै, और किमे कोन कह सके? जा, चल्या जा, लिया। मैं कोन जाऊँ, एक तार लागता है, आओगी तो आ जाएगी। नौकरी का डिठोरा सै उसके। स्याणा, तू भी न्यू करेगा। वा छोह में चली जरूर गई, पर मन्ने बेरा सै, एक माँ सै, अपने बालक तै दूर ना रह्या जा। मरोड़ में पड़ी है वा। जा, लिया उन्ने, तन्ने मेरी कसम, चल्या जा। तेरी ये कसम कसम हो रही है, मैं ना जाऊं कती भी। अर एक बात बता तू मन्ने। मैं हाथ जोड़ूं तेरे, चल्या जा। मेरे खातर नहीं, मैं अपनी पोती खातर चल्या जा। ठीक सै, पर एकला ना जाऊं, गैल चाल पड़, ले आवांगे। बेबे ने कौन रखेगा? अर इतनी गर्मी में या दुखी हो जाएगी। ठीक सै, जाऊं। जा। हे परमात्मा, बस आ जा वा बहू, और कुछ नहीं मांगती मैं इसतै न्यारा तेरे तै। राम राम चौधरी। राम राम जी, राम राम। थारी तीन चार, पाँच छह। बालकां ने लेण आया था, भेज दो ये। किसके बालकां ने? किसी बात करण रहे हो? म्हारे बालकां ने और किसने? थारे बालक होंदे तो न्यू पीठ छेत के ना काढो ए। छोरी औखी बहुत पाली सै, न्यू ऊपर तै ना पड़ रही, अक रूखां के लागे है टाबर। चौधरण, गलती हो रही है छोरे तै, मन्ने समझा दिया वो आगे तै। हाँ, तन्ने समझा दिया वो, इसा सा तो वो आप आवे, साबत था तो। आगे तै इसी हरकत ना हो। आगे तो जब होगी ना हरकत, अक मैं घालूंगी। अरे मेरी जिम्मेवारी है चौधरण। तेरी जिम्मेवारी सै तेरे घर तक है, आड़े ना चाले तेरी, अर वा छोरी सै मेरी। चौधरण, म्हारी भी तो किमे लागती होगी वा। और के, मन्ने तो छोटी जान के बारे में सोच लो। हाँ। बेचारी तड़पण लग रही है अपनी माँ पे। हाँ, अपने मतलब सर आए हो तम, ना अपनी छोरी की सोच है, ज्यां तै आया है। राम राम। अर जे सुणो रा ने, न्यू समझो ना, अक थारी किमे लागे है वा, तो सूने डांगर की ढाल पीट के ना काढो ए। ओ पागल, आए आदमी की कदर करनी सीख, समझ गई? बैठावे आए आदमी ने, पानी चा पानी की बूझे किमे, फिर बतलावे, सीख ले किमे, कै साल टाइट में दे रही। जी प्याऊंगी इसने, अर गेली तन्ने, बोतल मंगा रखी सै, दोनों जने बैठ के पियो। ना, ना, चौधरी। बाबा ना पी ले। चौधरी साहब। चौधरी साहब, ठंडा पानी पी पहले, चल। क्या खाते है? क्या खाते हो यार? आड़े कोई जगह कोनी आ रही, गैरे नत्थू खरिया की। चलो आड़े तै। मेरी छोरी कदर नहीं ना, उस आदमी की मेरे गेला कोई रिश्तेदारी नहीं। तो गलती मांगण तो लाग रहा मैं। गलती मानो अपने घरां जाके, अपनी छोरी ने पालो, जब बेरा पाटेगा, छोरी कुकर पले सै। तो मन्ने कोई कमी छोड़ रखी के आज ती? बालकां की ढाल रखी सै ना, एक आध बार गलती हो भी जाए इंसान तै। हाँ, एक आधी बारी सह ज्या करे, मानने कोनी, आली खाल पर लागे सै, सूने डांगर का मारे ने, वो भी भाज ज्या करे। मेरी छोरी के तो मुंह में जबान सै, क्यों खाओगी मार थारी? ए, भीतर तो बैठ लेंदे जब। जब न्यू कही ने, कोनी बड़ना भीतर। ठा के ले जा किमे तेरा। तू चुप रहो, बहुत चाली तेरी। कोई ना चौधरी साहब, लड़ो मतना। चौधरण, एक तो बेटी प्रिया तै बात कर लूं। म्हारी छोरी थारे तै कोई बात नहीं करना चाहती और ना थारी शकल देखना चाहती। बहुत मारे है तमने। तड़के ही ड्यूटी पे जा, सांझ आके धंधा पीटे, उसका के अचार का लगा, सांड पाल राखी, दोनों रांडी रंडवे ने सूली पर टांग राखी मेरी छोरी। जबरदस्त है, कोई जरूरत कोनी आगे आण की। आने काट लूंगी जो इस घर में बड़ गया तो। देख्या मार के कुठला सा। वाह, आए मेहमान की इज्जत करनी को तेरे तै सीख है। चुप रहो, एकदम चुप। मेरा दिमाग गर्म हो गया ना, तो बेरा कोनी के तै के हो जाएगा। घणी मेरा हो ना, तो तै चले जा उनकी गुलामी करने। छोरी एक तर लागते ना जावे। मान जा। चुप। माँ! माँ! बाबू! रिया। माँ, मेरा रिया, क्या हो गया बेटी? माँ। सुना है क्या है? माँ, मेरा ना, मेरा सिर फट रहा। क्या हो गया मेरी बेटी का? सुना है क्या है? प्रिया के बाबू। हाँ। देखा ना छोरी के क्या हो गया? माँ, बाबू बीमार हो गए। हैं? माँ। डॉक्टर तेरा फोन कर देना। माँ। चल बेटी भीतर का, जा। छोरी ने। बेटी, क्या हो गया बस? मालिक जाणे के हो गया? ओए, कोनी आया लग। प्रिया कड़ै है? प्रिया कड़ै है? भतीजा, प्रिया एडमिट होगी। एडमिट होगी? हाँ, एडमिट कराया। हाँ, इसा कौन है, धोरै कौन है? बताऊंगा, शांति भी करेगी। फोन कर दिया था मैंने चौधरी धोरै। चौधरी धोरै क्यां खातर फोन करया तन्नै? तेरे दिमाग पे चालूं, छोरी नै खो ल्यूं? छोरी की बीमारी बेरा के है? ब्रेन ट्यूमर है, ब्रेन ट्यूमर है। Brain tumour? के हो सै वा? दिमाग में कैंसर हो है यो। कैंसर? हाँ। फिर? कोमा में चली गई ना छोरी तो मुश्किल हो जाएगी। फिर ये कुकर होगी वा? कै रुपये लागेंगे ठीक होने के? 25-30 लाख रुपये लागेंगे। या चौधरी धोरै फोन करया, अपना ब्योंत सै। अपणे धोरै कित आम थे 25-30 लाख रुपये? चौधरी भाज्या है, न्यू कहती है, अब न्यू दिक्कत होगी। इब के ज्ञान है छोरी का? ज्ञान के है, इब तो एक सीटी स्कैन हुई है, सारी रिपोर्ट टेस्ट होंगे, जब सारी रिपोर्ट आएंगी, जब इलाज चालू होगा। ठीक तो हो जाएगी छोरी? ठीक तो हो जाएगी, वे तो ससुराल वाले अच्छे हैं जो इतना रुपया ला देंगे। देख, पहले तो उनकी पढ़ाई पे लाए, छोरी की पढ़ाई पे लाया, फिर वा लवाई, अर इब बीमारी में लागेंगे 30-35 लाख रुपये। सोच समझ के रिश्ता करया था मन्नै, उन माणस जब परख लिए थे, वो तो बेइज्जती करके तार दिया तन्नै वो दिन चौधरी। हे भगवान, मन्नै के कर दिया? स्याणा, मन्नै ना बेरा था अक कुंडू इतना अच्छा आदमी है। मैं तो आए गेल ढंग तै बात भी ना करी। अर इब माफी मांगण जाऊं तो किस मुंह के जणी आणी जाऊं मैं? ना मेरी हिम्मत कोनी उनके सामने जाण की। मन्नै तो न्यू ना बेरा था अक म्हारी छोरी की इतनी संभाल राखै। बस उसने एक थप्पड़ मार दिया होगा बड्डे नै, मन्नै उसे का गुस्सा कर लिया। मैं तन्नै कितने बै धमकाऊं हूँ, हैं? बीर मर्द में रोला तो होया ए करै, तन्नै इसी चढ़ा दी वा छोरी। ना, तम कह दो ना, मन्नै माफ कर देंगे वे। माफी मांगे तो माणस छोटा ना होता, किमे न किमे कद बढ़ै माणस का। सही कहो थम, माफी मांगण तै छोटा बाप का ना होंदा। मैं माफी मांग लूंगी उस बटेऊ पे भी, उसकी माँ पे भी, उस कुंडू के पैर भी पकड़ लूंगी। पर तू चाल मेरे गेल, मेरी एकली की हिम्मत ना है। किसका फोन आ गया? हेलो। क्या हो गया चौधरी साहब? आऊं हूँ मैं। के बात होगी? सुणै के, के बात होगी? बतांदा कोनी। मन्नै जाणा पड़ेगा, मन्नै। मैं भी चलूंगी। आजा। अरे, न्यू अपने आप पे क्यूकर बैठी हो गई, सहारा दे। प्रिया, के ज्ञान बेटा ये? ले ले, मैं लगा दूँ सहारा। ठीक सै भाई? हाँ, ठीक सै, ठीक सै। फर्क लगे बेटा कितना? कोई ना, आराम कर ले। राम राम चौधरी साहब। राम राम जी। राम राम मौसा। राम राम। चौधरी राम राम। राम राम। के बात चौधरण, क्यों मायूस हो रही है? इब तो छोरी ठीक सै तेरी। माफ कर दो जी मन्नै चौधरी साहब, मन्नै बहुत भूंडे शब्द बोले थे आप ताईं। इब किस मुंह तै माफी मांगू? कोई बात कोना चौधरण, मैं उन बातां का बुरा ना मान रहा। तेरी बात जायज थी उस टाइम पे, क्यों तेरी छोरी के मार रखे थे। कोई बात कोना, हाथ मत जोड़े। चौधरी, बहुत मोटी गलती होगी जी मेरे। कोई ना, बैठो। माफ कर दो, मन्नै न्यू ना बेरा था अक मेरी बेटी के इस बुरे टाइम में तम काम आओगे ना। अच्छी बात करो सो, हम काम ना आवांगे। अरे हम किसके बिराणा काम आए सैं? म्हारी बहू सै, थारी बेटी तो उस दिन खत्म हो ली थी जिस दिन तुमने डोली में विदा करी थी। ये तो म्हारी बहू सै या। सही। मौसी, गिले शिकवे तो जिंदगी भर चालते रहेंगे। अच्छी बात तो या है, मेरी भाभी ठीक होगी। सही कहो बेटा, तम भी माफ कर दो। ना मम्मी, इसी कोई बात कोना। माँ, तेरी कोई गलती कोन्या। गलती तो मेरी थी। मैं उस दिन जाके मन्ने सिर्फ अपने पक्ष की बात कही थी। बेटी। जबकि इनने गलती को हाथ ठाया था मेरे पे। मेरा ही घमंड था, मन्ने न्यू ना बेरा था, घमंड का थप्पड़ इतना भारी होवै है। मन्ने न्यू थी अक मेरी बेटी अपना दम पर नौकरी लागी, पर न्यू ना बेरा था अक बेटी के पीछे और भी रिश्ते। थारी गलती सिर्फ एक है चौधरी, तमने छोरी ब्याह दी थी, थ्या दी थी। क्यों खामखा हमारे बीच में बोली तू? क्यों इसका पक्ष लिया? अरे जायज बात नै जायज ठहराया करे, अर नाजायज नाजायज। हमने अगर कोई गलती कर भी दी थी, तो उसका इतना बड़ा बवाल थोड़ी बनाना था तुमने। के करां जी, बस मैं बेटी तै प्यार इतना करूं, ममता आंधी होगी थी, माफ कर दो जी मन्ने, और शर्मिंदा ना करो। चौधरी साहब, हमारा भगवान जाणे है। मेरा चौधरी साहब, मन्ने मोनिका तै भी ज्यादा प्यार करां हम इससे। चौधरी साहब, मन्ने तो बेरा था आपके बारे में, फिर या ना मानना थी, इब इसका भी एहसास हो गया। और मौसा, नू बता, वा दो आंगल की छोरी, उसका के कसूर था जो इसने जाम रखी थी? आज तो ये संभाल रहे हैं, काल ये मर गए, फिर कौन संभालेगा? चौधरी साहब, हम चालां हैं, आप हमने इजाजत दो। न्यू किस तरह चौधरी साहब, कदे कदे घर नै आओ हो, चाह पाणी पिए बिना तो हम भी ना जाण द्यां। कोई बात ना चौधरी साहब, आपका इतना के बात होगी। कोई बात कोन्या। सुणै सै? हाँ। इब बहू नै आराम करण दे। हाँ, मैं भी न्यू कहूँ थी, घणा डॉक्टर ने मना कर रखा था इससे बोलने में। चल, चाह पाणी बणा दे, चल, चल, अर के मैं खाण का इंतजाम कर दे। अच्छा, चौधरी। कोन्या जाणा चौधरी साहब। चाय पी के जाइयो। चाय पी के जाणी पड़ेगी आज। मोनिका, चाय बणा तू जा। ले आऊं।